राग क्वीन। हे बिहनिया के राम राम, जय जोहार। आज हरे कमरछठ तिहार माँ मन के लिए, तो माँ मन आज के दिन हमन बर उपास रथे। तो अभी आज के दिन भैंसी के दूध के पूजा करथे ना, ओकरे दही चढ़ाथे। तो हमन आए हन दूध लेगे बर, गाँव आए हन एक ठन गाँव, तो तेला अउ दूध लेगे बर आए हन संगवारी हो, मैं अउ साक्षी। चलो लेथन दूध, तहन मिलथन आप मन ला। दूध ले बर अतका दुरिहा हन, देखो सोचो, तो मिले ल नी धरे आज के दिन दूध दही मन ह, बहुत मुश्किल से मिलथे। तो अभी बिहनिया करना दोना पत्तल बेचाय ल आय रिहिस हे। आज के दिन इही पत्तल म खाथे। अउ का बोलथे, पहिली के जमाना में जैसे वस्तु विनिमय होय ना, तो सामान के बदला सामान, तो आज के दिन ना चावल, दाल, आलू एकर बदला ना देथे ला, अउ पैसा में भी देथे, लेकिन हमर घर ना दाल, चावल ये सब देथे, ओकर बाद ही लेथे ला। ओ माँ अउ भाभी रेडी हो गए एकरा, तो दोनों कोई नीला नीला पहने, दोनों, का कहते, सास बहू हा फोटो खींचत हैं। चल रे कमरछठ तिहार, अउ हमर माँ मन हा हमन बर उपास रथे आज के दिन, लइका मन बर है, नहीं त मोरो माँ हवे दे उपास। अउ त अभी ये दे हो गए तैयार, अब मन जाही पूजा करे बर, अउ भाभी घलो हो गए तैयार। चाची चल दिस हे, ओला दिखा नहीं पाहूँ तो हाँ, अभी महूँ जाहूँ थोड़ा देर बाद। पूरा ना मोहल्ला के लेडीज मन एक नंबर तैयार होथे, मस्त दिखथे आज के दिन सब्बो लेडीज मन ह। तो दिखाहूँ, मजा ही। चलो जाथन। ठीक है, मम्मी मन पूजा करत हे, मोर ड्यूटी चलत हे, मोर बाबू ला मैं दूध पिलात हूँ अभी, है ना बच्चा? तो अपन खुद से पिए बर भी सीख गए है, तो एला मैं दूध पिला रहे थे, तो मिलता हूँ आप मन ला। थोड़ा रेडी हो गए है, ये देखो सेल्फी वेल्फी लेवत है। तो भाभी आ गई पूजा करके। नहीं, देखो वंदना मस्त सजी है। मम्मी, हाँ, पूजा करत था। तो संगवारी हो, देखो यहाँ होत हे पूजा, बहुत झन मन एती पूजा करत हे अउ ओकरा कथा सुनत हे। श्री नारद जी कहते हैं, लकड़ी लाने के लिए भेजी। भीलनी अपने बच्चों को घर पर रखकर स्नान करने चली गई। दासी पुत्र बच्चों ने दासी के बच्चों को मारकर फिर हलषष्ठी माता की पूजा कर रही थी। दासी ने लकड़ी का गट्ठा उठाकर स्त्रियों के साथ जा पूजन करने लगी और अपने पुत्रों के दीर्घायु होने की कामना करती हुई। देखो संगवारी हो, एक न्यू बॉर्न बेबी हे, जेकर पैर ला सगरी में छुआ के निकालत हे। इसने करथे छोटे छोटे लइका मन ला, बड़े लइका मन घलो करथे। तो देखो कितना क्यूट है। यहू रही, यहू रही। ओ दे बंदरू बनना हा। हमर माँ मन ओती बैठे हे का पूजा करत। सगरी खनाए हे तो इही में डालथे पानी। वो हमन छोटे छोटे रहन ना, त एकरा झूम जा रहन है। अउ जैसे ही कोनो केरा, खीरा, सेब चढ़ाए तन धरन नया। अउ अब तो रखवारी हो गए ओकरो पर, अब तो प्रसादो नहीं मिले। वो देखो टुकना धर धर के लेगथे। मतलब मंदिर के ट्रस्टी मन जो है ना, ओमन लेग जथे। तो देखो संगवारी, नया नया बहू आए ना, जतका मोहल्ला में ते मन आए, मस्त बन ठन के तैयार हो के पूजा करत हे। गोल गोल सात भांवर घूमथे। तो हाँ, हाँ, वो तो सूत के उठे दे, एक कोई संगवारी, सब कोई उठ उठ के आवत हे। तो हमर भौजी अउ हमर मोहल्ला के सब कोई हरे मन ह, चाची, बड़ी माँ, भौजी, एकरा चाची अउ भाभी मन खड़े हेवे। अउ का कथे रे, मन ह आगे हे। का हे? फोटो खींचो या? फोटो खींचो, ले खड़े हो। ले आए थी, देखो। अउ ये देखो, वंदना मन घलो हे। रुद्राक्ष के माँ, रुद्राक्ष के बुआ अउ रुद्राक्ष के दीदी हे। दीन देव की पूजा की, कृष्ण हुए आई। तो संगवारी हो, अभी आरती चालू हो गए हे। कथा सुने के बाद अभी आरती होवत हे। आरती के बाद सब कोई गोल भांवर ऐसे घूमही सात बार ले, अउ ओकर बाद, का बोलथे, पूजा करके घर जाही अपन अपन, तान प्रसाद खाबो। तो अभी आरती चलत हे। माया संग जायो। जय देवी, जय देवी, जय हरि करत हे बे, देखो। सात भांवर घूमथे, सात परिक्रमा करथे। माँ मन भी आगे हे, देखो। कई जगह ना अलग-अलग नियम से पूजा होथे, जैसे ऐसे अलग-अलग ना, का बोलथे, सात-सात के ग्रुप में ना अलग-अलग बैठ के पूजा करथे, अउ अलग-अलग जगह सगरी खनाए रथे, ऐसे टाइप के होथे। अउ यहाँ एके ठन सगरी खनाए अउ सब कोई एके जगह बैठ के कथा सुनथे, अउ कई जगह ग्रुप-ग्रुप में करथे पूजा, तो वैसने भी होथे। तो आप मन साइड कौन से तरीका से होथे, तेला कमेंट करके जल्दी-जल्दी बताओ, ठीक है? वही दे गुलाबी साड़ी वाली अउ नीला साड़ी वाली। रिसक करिस ते हरे। ओ दे, ओ दे। हमन हरन की बतावत हे। त आखिरी में घर जाए के बेर सब कोई सगरी के जल ला लेके जाथे ना कलश में, तो एकरा में सब कोई ला जल निकाल निकाल के देत रहे हूँ कलश से, सॉरी, कलश में। तो ये देखो संगवारी हो प्रसाद आज के। चल। प्रसाद ले डरे हमन ह कमरछठ तिहार के, अउ दाई मन उपास हे, ओमन खाए ऊपर। चलो हमन खा लेथन प्रसाद, तहन मिलथन आप मन ला, ठीक है? एकरा देखो, चाची, भाभी, माँ अउ एक झन अउ भाभी ह फोटो खिंचाथे, मस्त दिखत ओमन ह तैयार होए हे। तो अभी माँ, चाची, भाभी मन ह घर आ गे हे पूजा करके, अउ घर आए के बाद पोती मारथे ना पीठ में, वैसने ही करत हे। एकरा देखो, मोला सबसे अच्छा ही लागथे, आज के दिन मजा आथे बहुत। पिछले साल बाबू गोदी में रहिस हे। लइका मन बर उपास हो, लइका मन काबर रोवत हे? लइका मन रोवत हे, पोती मन रोवत हे। चलो वीडियो ला दिखात हंव आप मन ला पूरा। तो सब कोई अभी पूजा करके आ गए हे और सब कोई एक साथ फोटो वोटो खिंचात हे पोती वोती मारे के बाद। तो तो संगवारी हो, आज के दिन के प्रसाद ला ना इसे पत्ता में करके अलग-अलग जीव जंतु बर अलग-अलग रखथे छत में, तो ओकरे सेती लेगत हे महाप्रसाद ला। अउ आखिरी में एकरा हमन सबके पैर छुअत हन, माँ मन हमन उपास हे, तेकर सेती नहीं, अइसने ही छुअत हन। तो अभी आज के वीडियो ला बस अतके धुरिया रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।